बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा, जय गंगा। सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा, जय गंगा। उगती बुड़ती बाढ़े धान, संत सुजान के बात ल मान, जय गंगा। सूपा मा वो दे दे दान, नाम कमाबे होई गुणगान, जय गंगा। हमर अंगना म गोंदा फूलथे, बड़ सुघर हमर बानी हे। हमर अंगना म गोंदा फूलथे अउ बड़ सुघर हमर बानी हे। पताल के चटनी म अंगाकर के रोटी छत्तीसगढ़ के निसानी हे। मोर बाजा रूंजी हो, मोर बाजा रूंजी। मोर बाजा रूंजी गा, मोर बाजा रूंजी। मोर बाजा रूंजी, सुर ताल म गमकही, गजब गूंजही गा मोर बाजा रूंजी। सुर ताल म गमकही, गजब गूंजही गा मोर बाजा रूंजी। संगवारी हो, आज हमर चैनल में हवे भाई खिलेश यादव जी और दिनेश वर्मा जी। अब तक तो आप मन एमन ला गाना में सुनत रहे हो संगवारी हो, गाना में सुनत रहे हो, दिखाई देत रहिन एमन ह। तो अब इखर मन के फिल्म आवत हे, शॉर्ट फिल्म आवत हे, वही विषय में हमन बातचीत करे बर आए हन। आखिर कौन सा फिल्म बनात हे, कैसन टाइप के कहानी हे, का कुछ आप मन ला देखे बर मिलही ये फिल्म में, हमन ह जानबो। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो। और इखर मन के गाना तो आप मन सुने हो, बहुत अच्छा अच्छा गाना गाए हे, बहुत सुपर हिट गाना गाए हे मन ह। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ और जानथन ये शॉर्ट फिल्म के बारे में। सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में और बहुत बहुत बधाई है, शुभकामनाएं आप मन के शॉर्ट फिल्म ला लेके। धन्यवाद भैया। धन्यवाद भैया, और बहुत बहुत भैया ला धन्यवाद मोर मितान चैनल के, और जितना भी हमारे सब्सक्राइबर है, आप जम्मो झन ला जय जोहार, सीताराम। सीताराम जी। जय जोहार। सबले पहले आप मन ह तो ये बताते हो, आप मन के जोड़ी कैसे बनिस हे, एला बताते हो, काबर कि आप मन के जोड़ी अभी खूब पसंद करे जात हे, एक से बढ़कर एक गाना लात हो। हाँ। जोड़ी कब बनिस हे, कैसे बनिस हे, एला थोड़ा बताओ भाई। जोड़ी बने के अब भगवान ह बनाथे भैया। हमन ह कारण ला त हमन बनाथन, है नी? जोड़ी ला तो हमर मन के भगवाने बनाइस हे। हाँ। हमन भाई आय रिहिस मोर करा, हाँ। गाना रिकॉर्डिंग करे बर स्टूडियो आय रिहिस हे, तो कब के बात रहिस हे? आज से 2 साल पहली, गर्मी के दिन में। गर्मी के दिन में एकदम गर्मी तीपत रहिस हे, तो मैं हा खेत ले ट्रैक्टर चला के आय रहेंव। हाँ। भाई हा अपन गाना ल गाए बर आय रहिस हे। हाँ, हाँ। तो भाई बोलथे, "भाई, चल ना, रील बनाबो," अइसे किहिस। मैं कहूँ, "का बनाबो?" त बोलथे, "चल, एक आध ठोक बांस गीत गाथन," अइसे किहिस। त हव, अइसे कहेन, बांस गीत लगा देन, भाई 5 बजे अपलोड कर दिस। अउ वो ह इतना ज़्यादा वायरल होगे, इतना ज़्यादा वायरल होगे, लोग बाग मन बहुत पसंद करिस, भाई मन बांस गीत गाथे करके। ओकर बाद मोहलई में जुड़वास महोत्सव होथे, वहाँ भी गायन, वहाँ के भी कुछ वीडियो मन वायरल होइस। हमर भाई मन ह, संगी संगवारी मन गजब मया दुलार पसंद करिस। तहन ओ मेर ले जोड़ी बन गे, हमन ला ऐसे एहसास होइस। जी। मैं कहेंव, "भाई, एक जोड़ी वाले का ठक अउ गीत बनाथन।" और फिर ओकर बाद राम ददरिया बनिस। पहली आप मन के जोड़ी वाला? हाँ, नहीं, पहले, हाँ, एल्बम के रूप में। एल्बम के रूप में, हाँ। एल्बम के रूप में राम ददरिया बनिस, ओला गजब मया दुलार, प्रेम आशीर्वाद हमर छत्तीसगढ़िया भाई मन, संगी संगवारी मन देवत आत हे और देवत रहिन। तहन अइसने करके लगातार गीत बनात गेन। जी। जय गंगान बनाएन और जय गंगान ला भी गजब मया दुलार, प्रेम आशीर्वाद देथे। एकर बर हृदय ले हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद हे, साधुवाद हे। दंतेश्वरी बनाएन, ऐसे ऐसे गीत मन बनिन हे। जी। यादव जी, आप मन भी थोड़ा बताते हो कैसे, मतलब, जो जोड़ी बनिस आप मन के, तो जोड़ी बने के बाद जो आप मन ला सफलता मिले हे, आप मन कैसे देखथव? एला तो ऐसे देखथन कि हमन ला अब यकीन नहीं होय कि ऐसन टाइप के भी हो सकत रहिस हे। पहली सोचे में ऐसे नहीं लगत रहिस हे, बाकी जब ले हमर जोड़ी बने हे, तब ले हमन प्रयास ये करत रहिथन कि आज के जनरेशन में जेन कोनो नहीं करे, वो चीज़ करे के सोचथन अउ निरंतर ये काम में अग्रसर हन हमन दोनों कोई। जी बिल्कुल, आप मन के जो गीत संगीत में हमन देखथन, जो पारंपरिक है, जो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति परंपरा, ओला देखे बर मिलथे। तो कैसे आप मन के मन में विचार है कि अब शॉर्ट फिल्म बनाना है? उतना दिन से तो आप मन गाना गात रहे हो, गाना में भी आप मन दिखाई देत रहे हो। हाँ। अब ये आप मन ला जो है फिल्म में भी देखबो, शॉर्ट फिल्म में, तो कैसे सोचे रहे हो आप मन ह? ये शॉर्ट फिल्म के कहानी ला तो अचानक से भाई ह थके मांदे प्रोग्राम ले आए रहिस हे। अब मोर यहाँ आराम करथे, आथे तो कहीं भी दूर से यहाँ आना होथे तो बिल्कुल घर में आके आराम करथे। तो ऐसे सो के उठे ना हमन दोनों कोई, तो भाई अचानक से कहानी के बारे में चर्चा करिस मोर से। अउ कहीं ना कहीं मैं सिंगिंग के साथ साथ थोड़ा से एक्टिंग करे बर थोड़ा ज़्यादा उत्साहित रहिथों। उछल कूद करत हाँ, रहिथे। अउ कुछ ना कुछ ऐसे मन लगे रहिथे कि हाँ, ऐसे होना चाहिए अउ करबो हमन ऐसे करके। तो जैसे ही कहानी मोला बताइस हे, आधे ही कहानी बताए रहिस हे, तेमा मैं एकदम एक्साइटेड हो गया। मैं बोला हूँ, "भाई, करते हैं ला," ऐसे करके। तो भाई के आशीर्वाद से ही और हमारे दर्शक दीर्घा, आप जैसे बड़े भैया मन के आशीर्वाद से ही आज ये काम ला उठाए हन गा। कोशिश करें। और कोशिश करत हन। जी। दिनेश भाई, टाइटल का रखे हो ये शॉर्ट फिल्म के, और कहानी कैसन टाइप के है, का कुछ देखे बर मिलही? ये में वैसे तो कहानी काल्पनिक है, चूँकि काल्पनिक ढंग से हमन ह अपन संस्कृति, अपन पुरखा, विशेष हमर जोन पुरखा मन हे, सियान मन हे, जेन हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत, हमर कलाकार, कला जगत के जतका सियान मन रहिन, जेन मन अब हमर ये छत्तीसगढ़ और ये भुइयां में नहीं है, जिकर आशीर्वाद आज हमन ला मिले हे, उकर गाए बजाए गीत मन ला गावत हन, सुनत हन, वो लुप्त मत हो जाए। और वही मन ला सुरता करत, एक पुरखा ला सुरता करत एक छोटे से प्रयास करे हन। और ये हमर फिल्म के नाम है अंतस के आरो बाजा रूंजी। अंतस के आरो बाजा रूंजी। क्या बात है। तो बिल्कुल आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। कब रिलीज होही, एला हमन ह पूछबो। बिल्कुल आप मन बने रहू। हमन पहली गाना सुन लेते हैं, कहाथे ना, आप मन के जो जोड़ी, जो सुपरहिट गाना गाए हो आप मन ह, जय गंगा नवगे, राम ददरिया, वो बहुत अकन हे। तो सबले पहली कौन सा गाना सुनाहू? जय गंगा। जय गंगा सुनाबो, काबर कि हमन अभी कुछ दिन पहले अउ इंटरव्यू दे रहेन, तेमा राम ददरिया ल शुरुआते करे रहेन, त आज जय गंगा ल गाए के प्रयास करबो, है ना? हाँ, हाँ। बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा, जय गंगा। सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा, जय गंगा। उगती बुड़ती बाढ़े धान, संत सुजान के बात ल मान, जय गंगा। सूपा मा वो दे दे दान, नाम कमाबे होई गुणगान, जय गंगा। क्या बात है, बहुत सुघर, बहुत सुघर। तो ये शॉर्ट फिल्म ला आप मन बनाए हो तो बजट भी आप मन ला लगिस होही कहीं ना कहीं, उतना दिन से तो गाना बनात रहे हो, तो गाना बनाना आसान है कि शॉर्ट फिल्म बनाना आसान है? अब भैया, आसान अउ, का कथे, कठिन के बात ला अगर कहिबे, तब तो अगर भगवान के कृपा है, तब तो छोटे से छोटे चीज ला कर सकत हे और बड़े से बड़े चीज ला कर सकत हे। तो भगवान के कृपा बिना कहीं चीज ह नहीं होय। फिर अगर देखे जाए तो गाना मन में थोड़ा लागत ह कम आथे। और फिल्म में भी आप जानते हो, परिचित हो, बिकट झन कलाकार लगथे, कैमरा और समय भी ज़्यादा लगथे एकर अपेक्षा। तो बजट ये में थोड़ा ज़्यादा आए हे। और एक मतलब भैया, ऐसे ऊपर ऊपर हमन टमर के रेंगबो तो देखे में आसान है, जब तक वहाँ पैर नहीं रखबो, आगे कदम नहीं बढ़ाबो, तब तक समझ नहीं आए। अंदर में घुस के देखो, समझ आथे, ऐसे है। जोशे जोश में शुरू तो कर देन, हाँ। अउ अतका कस ला शूटिंग घलो कर डरे हन। अउ काम सफलतापूर्वक प्रारंभ हो गए, लेकिन धीरे धीरे जब बढ़त गिस ना, तब समझ आइस कि रास्ता ह बहुत ज्यादा लंबा है कहिके। तो थोड़ा बजट एमे ज्यादा है। तो शूटिंग कहाँ कहाँ होय अउ एमे फिल्म में भी गाना रखे हो तो के ठन गाना होय अउ कहाँ कहाँ शूटिंग रखे रहिस हे? अर्जुंदा कोती शूटिंग होय, अर्जुंदा के आसपास के जतका गांव है, हाँ। ते कोती शूटिंग होय, हाँ। ना भाई? हाँ। और ये फिल्म में दू ठन गाना है। अच्छा। एक ठन गाना दोस्ती यारी ऊपर हवे, और भाई के बड़ दिन की इच्छा रहिस हे। हर बार जैसे एक गाना बनाथन ना भैया, ओकर बाद गाना बने के बाद जैसे अपलोड हो जाथे, हो रिलीज हो जाथे, रिलीज होए के बाद हमन सोचथन अब का बनाबो। अच्छा। तो हर बार बनाए के बाद ना, अब का बनाबो कहा ना, तो भाई का कहे, अब दोस्ती यारी वाले बनाबो यार, ऐसे कहा है। लेकिन कहीं नवा प्रोजेक्ट आ जातिस, तहन उही ल कर लेन। जी। तो भैया के बड़ दिन की इच्छा रहिस हे, तो एक दोस्ती यारी ऊपर एक गीत बनाबो कि सोचत रहेन, लेकिन भगवान चाहत रहिस कि वो गीत हा सीधा सीधा पिक्चर में आए, पिक्चर में आए करके। तो ये बात करन हमन हा, ये में बड़े बड़े अउ कौन कौन कलाकार ला रखे हो और मुख्य तो आप मन दिखाई देत हो, ओखर अलावा कौन कौन रही? ये में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ, जैसे कि आप ला बताएं कि हमर छत्तीसगढ़ के पुरखा, सियान, है ना, जेमे अब ज़्यादा हमर जो ओ समय के, हमर पिताजी के अउ पहिली के जमाना के अगर कलाकार मन कहिबे, तो अब ज़्यादा झन मन बचे नहीं रह गए। हमर नज़र में इस आदरणीय हमर काका जी, कुलेश्वर काका जी, कुलेश्वर ताम्रकार जी, वो हबे हमर माई सियान के रूप में, कलाकार के रूप में। और आदरणीय छत्तीसगढ़ के गम्मतिहा पप्पू चंद्राकर जी ये में, फिल्म में काम करे हे। अंजलि दीदी हवे और सुमित्रा साहू जी हवे और सबके सानिध्य में, वो सबके सहयोग से ये फिल्म ला बनाए हन। जी, के मिनट के फिल्म है? भैया, लगभग वही 35 से 40 मिनट के आसपास। जी, कहानी आपे मन तैयार करे रहे हो? हव, अब नहीं, हमर जतका टीम हे, चार, पाँच, सात झन जो काम करथन, एमे अब गवैया हन, म्यूजिक डायरेक्टर हे, लिखैया मन घलो हे, जेमे मेन हमर माई खंभा, हमर भैया यशवंत ठाकुर जी हे, जे मोर पास जिक्र करे रहिस हे एकर छोटे से थीम के बारे में, लेकिन कहानी ऐसे बनही, ऐसे टाइप के नहीं रहिस हे। तो अचानक माइंड में फिर मोर कहानी आइस, त भैया कर फिर एला सुनाया, ओकर बाद फिर मैं भैया ल सुनाया। तो भैया के सहयोग से, जेकर नाम है यशवंत ठाकुर जी, जे हमर राम ददरिया, जय गंगान और मोर अउ कुछ कुछ जो गीत हे, दंतेश्वरी दाई, रतिहा के चंदा मोर, अउ बहुत से गीत लिखथे, बहुत अच्छा गीतकार हरे वो हा, है ना? तो वो ओकर लेखन से ये फिर संभव हो पाइस भैया के, भैया के विशेष आशीर्वाद हे। बिल्कुल। तो ये जो फिल्म है, कौन से चैनल में आही और कब रिलीज होही? ये फिल्म हा हमर भाई के ऑफिशियल चैनल है, DVW production, जे चैनल में ये फिल्म आही 17 तारीख। जी, जी। तो आप मन हा अतना साल से गाना गात आत हो, अब फिल्म में जो है आप मन, मतलब दिखाई दो शॉर्ट फिल्म में, तो आगे चल के कोई ऐसे बड़े प्लानिंग है आप मन के बड़े पर्दा के लिए? अब वो तो समय ही बताही भैया, लेकिन कोशिश यही रही कि हम अभी इतना बड़े करत हन, कल के डेट में इतना बड़े कोशिश करबो कि होए ये काम। बिल्कुल, जनता का आशीर्वाद रही तो बिल्कुल आप मन बड़े पर्दा में भी आहू निश्चित रूप से। मैं कहात रहूँ एक ठन अउ गाना सुन लेते न अइसे करके। जी, जी, जी। त भैया, मैं कहात रहूँ अब हमर मूवी गाना सुना देते न। हाँ, हाँ। है नी? बिल्कुल ठीक है, ठीक है। जो शॉर्ट मूवी में जो लास्ट में जो गीत है, जो कि हमर पुरखा जो पुराना सियान कलाकार रहिस, तेन मन ला श्रद्धांजलि के रूप में गाए हन, तेला एकर प्रस्तुत करथन। जी, हाँ। बिल्कुल, स्वागत। और वो गीत के नाम से ही हमर मन के टाइटल है। टाइटल है। मूवी के टाइटल जो नाम है, ओला अभी तक हमन बताए भी नहीं हन, अखिलेश भाई। भी नहीं, हाँ। हमर मूवी के नाम है अंतस के आरो बाजा रूंजी, बताएन का? बता। एक घाव बता देथन, मूवी के नाम है अंतस के आरो बाजा रूंजी। नाम से ही समझ आ जाथे कि यह गीत संगीत ऊपर बने होही कहिके। आओ, तो वो गीत ला सुनाथन भैया। मोर बाजा रूंजी हो, मोर बाजा रूंजी। मोर बाजा रूंजी गा, मोर बाजा रूंजी। मोर बाजा रूंजी, सुर ताल म गमकही, गजब गूंजही गा मोर बाजा रूंजी। सुर ताल म गमकही, गजब गूंजही गा मोर बाजा रूंजी। जी, अउ कुछ आप मन बोलना चाहो हमर चैनल के देखे संगवारी मन ला? अब यही कहना चाहबो कि हम छत्तीसगढ़िया हन, आपो मन छत्तीसगढ़िया हो, और छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया जब एक जगह हो जाबे, तो ओकर पावर कुछ अलग रहिथे। तो ये आग्रह, निवेदन है ये वीडियो के माध्यम से। और आप सब तो हमन ला तो अभी अभी देखत हो, सुनत हो, हमर बड़े भैया दिलीप भैया ला बहुत दिन के सुनत हो। अउ आज 3 साल बाद भैया से फिर से मुलाकात होइस। एकर पहली जब लॉकडाउन के मया कोरोना में आए रहिस हे, जगह जगह में पुलिस के डेरा, ओ समय भैया से मुलाकात हो रहिस, अब बिक्कट देर तक इंतजार करवाए रहे मैं भैया ला, ट्रैक्टर चलाए बर चल दे रहे हूँ, आधा एक घंटा इंतजार करिस। आज भैया सोझे सोझ मिले हन। विशेष धन्यवाद हमर दिलीप भैया जी ला, जेन हा हमला ये, का कहते हैं, इंटरव्यू के पात्र समझिस हे, और ये जो हमर अवइया मूवी है, एला हमर दर्शक तक पहुँचाही। और मोर मितान नाम ये आज कोई परिचय के मोहताज नहीं है। मोर मितान के फट ले दिलीप भैया के तस्वीर हमर मन में आ जाथे। तो यही बात है, ये जो मया दुलार बना के रखे हो, येला बना के राखे रहो। जी। दिनेश भाई, एक ठन शायरी सुना देते हो, का कहत रहे मैं, आप मन बहुत बढ़िया सुघर सुघर शायरी घलोक बोलता हूँ। जी। हमर अंगना म गोंदा फूलथे, बड़ सुघर हमर बानी हे। हमर अंगना म गोंदा फूलथे अउ बड़ सुघर हमर बानी हे। पताल के चटनी म अंगाकर के रोटी, छत्तीसगढ़ के निशानी हे। क्या बात। छत्तीसगढ़ के निशानी हे। बहुत सुघर, बहुत सुघर। तो संगवारी हो, आप मन भी अब देखे बर भुलाहू मत, 17 तारीख के रिलीज होही। भाई मन तो बताए हे, DVW official ये चैनल है यूट्यूब, और ओमे आप मन ह देखहू एखर मन के शॉर्ट फिल्म ला, कैसे लगिस तेला जरूर कमेंट करके बताहू जब रिलीज होही त। ठीक है संगवारी हो, एखर साथ ये वीडियो ला आखिरी करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।